तो हियाँ कर जे गार्जियन है के से मन हम के राजनीति में आइन है। आज शुरू से हम एक समाज सेवी नियर काम करत रही। हमार 10, 12, 15 साल गरीब बेटी के गरीब बेटा के पढ़ाई लिखाई करली निःशुल्क उमन के। नीरा यादव जी के जब मौका मिलो है तो किचन में जाए के, तो सबसे पसंदीदा खाना कौन ची बनावा है? हमार खाना में सबसे पहले तो हमार बाल बच्चा कहबे कि मम्मी आज घर में है, तो सबसे पहले हमार हाथ का ब्रेड चौप उमन खाबे, धनिया कर चटनी पुदीना कर चटनी कर संगे। चमड़ा कर मुँह है के कोनो कोनो कोई ना कोई बोलबे करबे, लेकिन हम के ऊपर से कोनो फिक्र नहीं होएला। कोडरमा में भी कोशिश करली कि कोई पैसा कर कमी कर कारण कोई गार्जियन बाल बच्चा के पढ़े से ना रोके पारबे। जोहार, प्रणाम, नमस्कार। हमार नाम है हिमांशु और तोहनी देख रहा IGTV इंद्रधनुष। एक खोरठा सेक्शन में तोहनी के बहुत बहुत स्वागत हो। आज हम आयल हिये नीरा यादव के घर। नीरा यादव परिचित नाम हथी। इनकर राजनीतिक सफर और इनकर जीवन संघर्ष कैसे मुकाम हासिल कल थी, इन तमाम मुद्दा पर आज इनकर से बात होता है। सबसे पहले मैम अपन राजनीतिक सफर के बारे में बतावा। देखा, हम तो रांची कर है की और रांची में जन्म ले ही। हमार दादा घर नानी घर सब रांची में है यार। हुआ से जब शादी होके कोडरमा आली तब हियाँ पर देखली कि यहाँ बाल बच्चा तनी पढ़त लिखत ले बहुत पीछे हैं, तो हमार मन में इच्छा जागलक कि भाई मन के हम आगे बढ़ाए। आज शुरू से हम एक समाज सेवी नियर काम करत रही। तो हमार 10, 12, 15 साल गरीब बेटी के गरीब बेटा के पढ़ाई लिखाई करली निःशुल्क उमन के। तो हियाँ कर जे गार्जियन है के से मन हम के राजनीति में आइन है। हम शुरू से बचपने से काम धाम करत रही, समाज कर सेवा करत रही, लोग हम के मानत रहे। स्कूल में पढ़त रही तो मिस सिस्टर मन मानत रहे, कॉलेज गेली तो हुआ माने लागले। टाइप कंप्यूटर मन टाइप सीखत रही, पहले टाइप कर बहुत चलन रहे, तो वहाँ भी हमके हेड बनाए दिले। तो शुरू से है हमार ये सब काम धाम करे के क्षमता और उखे देख के हमके यहाँ कोडरमा में जो गार्जियन मन है से हमके राजनीति में आनले। अच्छा मैम, एक महिला पर पूरे घर के जिम्मेदारी रहो है, खास करके मध्यम वर्गीय महिला के लिए बहुत आसान न है कि घर के दहलीज से बाहर कदम रख के अपन पहचान बना ली। एकरा में तोरा कौन कौन चुनौती के सामना करे पड़ले? अब महिला है कि तो बाल बच्चा के देखे, घर के देखे, आ ससुराल है के भाई तो हियों पर सबके देखे, सबके सम्हराए। तो देख मतलब जिम्मेवारी तो बहुत रहे, लेकिन हमार मन में रहे कि कोनो हम करब, शुरू से ई इच्छा रहे और ओकरे चलते हम हियाँ आई। तो मैम घर वाले के कितना सपोर्ट रहले? हमार जे हस्बैंड है के उनकर भी बहुत सपोर्ट रहलक। हमार परिवार में हियाँ ससुराल में जते कोई रहलें बाल बच्चा के उमन देखे लागलें, तो हम घर से बाहरे निकले लागली, रिजल्ट अच्छा आवे लागलक। हम एक कॉलेज हियाँ रहे जेकर में हम देली कि भाई हम निःशुल्क सेवा करे चाहिला, तो हम HOD commerce कर बनली, लेकिन हुआ हमार काम देख के हमके प्रिंसिपल बनाए देवल गेलक। और जब हम प्रिंसिपल बनली तहियो हमार एके काम रहे कि हियाँ कर गरीब जितना हियाँ कर बेटी मन है, महिला कॉलेज रहे, तो जते गरीब बेटी मन है से के पढ़ाए ले हम कैसे आगे बढ़ब। तो उमन कर अगर पैसा कर कमी है, उमन पैसा नहीं जमा करे पारत हैं, तो चंदा चिट्ठा हिने हुने तहिया तो ई है कि 96, 97, 98 कर बात, तो तहिया 21 रुपया, 11 रुपया, 51 रुपया ऐसा देवत रहें। तो उके चंदा ले के और 15 अगस्त के जे तेज बेटी रहत रहे और गरीब रहत रहे से के 1 साल के पढ़ाई कर हम खर्चा देवत रही। तो पहले होलक जिला परिषद कर चुनाव, तहिया माननीय मुख्यमंत्री रहे अर्जुन मुंडा जी। तो 32 साल बाद होलक पंचायत चुनाव, तो हियाँ होलक महिला सीट और OBC। तब तो हियाँ आए के सब कहले कि राउर के लड़के पड़ी। अब हम तो जानत नहीं रही राजनीति कर कोनो चीज़ के, लेकिन सब कहले तो हमहूँ एक्सेप्ट कर लेली। हमार हस्बैंड कहले कि भाई सब गार्जियन कर कहे के माने के चाहिए, तो हमहूँ कहली अच्छा राउर मन सम्हराबै, हमके कोनो नहीं आवेला, हमके कहबै तो बूढ़ा बुजुर्ग कर गोड़ छुअब, बड़का छोटका कर आशीर्वाद लेवे हम जाब, और जे काम के कहबै से काम करे ले हम कोशिश करब, ओकर से बेसी तो हम नहीं जानब। लेकिन कि सब कर आशीर्वाद मिललक और बहुत बढ़िया वोट से हमके पहले में ही जितवाए दिले। ओकर बाद फिर भाजपा हमके टिकट दिले 2014 में। तो देखू पहली बार कोडरमा में मने आज तक कोडरमा में विधायक हियाँ से नहीं जीत रहे हैं, सांसद बनत रहे लेकिन विधायक नहीं। मने कमल फूल कोडरमा में कहियो नहीं खिल रहे आज़ादी कर बाद से। लेकिन पहली बार भाजपा हमके टिकट दिलें तो उनके गोड़ लागी लाई जो उमन दिलें और हियाँ ढेर वोट से हियाँ कर जनता जिताले। तो तनी स्कूल कॉलेज में तनी ध्यान देवत रही तो उके देख के हमके शिक्षा मंत्री बना लें और शिक्षा मंत्री बना ले। उनकर बाद फिर एखन हम विधायक ही, एखन तो हमर सरकार नखे तो चुनाव लड़ल हमर तीसर बार होलक और विधायक के रूप में 2 बार होलक। मैम तो हर काम भी काफ़ी सराहनीय है, लेकिन जे दिनचर्या बिहान से शुरू होवत है से रात के खत्म होवत है, तो कैसे इमन घर परिवार के कैसे देखत है? देखो इच्छा रहेला नहीं तो कोनो काम के राउर करे पारबै। शुरू से हमर रहेला कि भाई अपन घरों कर संभराइक आर बालो बच्चा के देखे, पढ़ाई लिखाई और फिर हमके राजनीति कर समाज सेवा में जे काम है से करे। तो बालो बच्चा के संस्कार दिली कि भाई समाज कर सेवा करा और नाम कमावा, हम इनके यह चीज़ है के सबसे बड़ा तो खुशी होएला। वैसने करके दिनचर्या चल जाएला, विशेष से चलत है एखन तक तो। अच्छा, नीरा यादव जी के जब मौका मिलो है तो किचन में जाए के तो सबसे पसंदीदा खाना कौन सी बनावा है और घर में सब पसंद करे है कि करे हखिन कि नहीं? हमार खाना में सबसे पहले तो हमार बाल बच्चा कहबै कि मम्मी आज घर में है तो सबसे पहले ब्रेड चॉप हमार बाल बच्चा कर पसंद। हमार हाथ कर ब्रेड चॉप उमन खाबै धनिया कर चटनी पुदीना कर चटनी कर संगे। और दूसर चीज़ हो कि हमार पुलाव सब कोई के बहुत पसंद। और सबसे पहला एक बड़ा बात है कि मड़ुआ जानी ला, मड़ुआ सेकर हलवा बनाइला और हलवा के दही और काला नमक और चाट मसाला धनिया जीरा भूंज भांज के दिवीला, उके हम रागी बड़ा बनाइला और रागी बड़ा भी खूब सब कोई पसंद से खाए ना। उके तो एक बार प्रधानमंत्री जी कह रहे मोटा अनाज कर आप राउरे मन करिए सेवा सप्ताह मनात रही, तहिया हम रागी बड़ा बनाली से जतई भीड़ होलक सब रागी बड़ा मांग मांग के खा लें। प्रधानमंत्री जी कहलें कि मिलेट्स के आगे बढ़ाना है, लेकिन हम पहले ही से कर के पार ली। अच्छा मैम, जब नीरा यादव पर राजनीतिक आरोप प्रत्यारोप लागू है तो वो मन कैसे सामना करो हकथिन? देखू हमके कोनो का डर न है कि आरोप लगात है कि प्रत्यारोप, हमार काम है के बाबू बढ़िया से काम करे। अरे चमड़ा कर मुँह है के कोनो कोनो कोई ना कोई बोलबे करबै, लेकिन हमके ऊपर से कोनो फिक्र नहीं होएला, हम अपन काम करे में धुन में रहीला। अच्छा मैम, झारखंड में अभी कुल 11 महिला विधायक हैं, संख्या लगातार बढ़त है, तो ये सब खुशी हुआ है कि महिला विधायक अभी ज़्यादा बढ़ रहा झारखंड में? देखू के नहीं खुशी लागेला कि हमार क्षेत्र में हमार आदमी मने और बढ़त हैं। विधानसभा में बजट सत्र चलत रहे से बेरा से एखन हमिन एक संगे सब महिला मिल के खिंचवा ली तो बेस लागलक कि हमिन कर ग्रुप बढ़त है। और हमार तो कहे है के आधी आबादी खाली हमिन बोलीला, आधी आबादी विधानसभा में आधी आबादी लोकसभा में देखे के चाहिए। अच्छा मैम, शिक्षा मंत्री के पद पर भी तो रहल, तब कैसन अनुभव महसूस करल? देखो शिक्षा मंत्री कर हमार बहुत बढ़िया अनुभव है, इसलिए कि हम ग्रास रूट से ज़मीन से काम कर रही और ज़मीन से जे कमी बेसी देखली से के दूर करे के हम कोशिश कर रही। Are ओहे चलते हम कोडरमा के विशेष देखली, झूठ काले बोलब, कहल जाएला ना कि अपन बाल बच्चा के तनी माँ ज़्यादा प्यार करे ना, तो हम कोडरमा के तनी ज़्यादा देखली, लेकिन पूरा झारखंड के देखली कि का नियर हमार झारखंड में आगे बढ़ी। जहाँ पढ़ाई से माने शैक्षणिक रूप से जे जिला पीछे रहे तहाँ माने 11 जिला हमार सामने आल है जहाँ की हम पिछड़ा में डिग्री कॉलेज खोलवा ली, और वैसन जिला जहाँ पर कि बेटी मन पीछे रहे वैसन जगह में महिला डिग्री कॉलेज। और हम एगो शिक्षक है कि पहले हम राजनीति में आवे के पहले एगो टीचर रहे, तो टीचर कर का काम है कि जे बच्चा कमज़ोर से कि ज़्यादा ध्यान देवे। अब ओके पूछे जाब ए बाबू तो कौन जाति कर है किसके के, वैसन पूछबे तो हम कौन नियर टीचर है कि रे बाबा। तो आज ये सब चीज़ सामने में आवत है से समाज के तोड़े के काम करत है। हम तो राउर चैनल माध्यम से एक संदेश देवे खोजब कि आज हिंदू मुस्लिम सिख ईसाई कोई जात पात ना करिए, विकास कर काम करिए, हमिन एक रही। और एक है कि हमिन होली मनाइला तो ईद भी उतने बढ़िया से मनाइला। आज हमिन 25 तारीख के जात रही, खूब बढ़िया हमिन सब मिले जुले अरसा खाए ले आर हम सीख कर लंगर भी खाइला, ईद कर सेवई भी खाइला और होली कर पुआ भी खिलाइला। तो हम इन सब के एक नियर देखिएला, तो एक नियर देख के आई समाज के आगे बढ़ाई के। लेकिन एखन समाज के तोड़े के जे काम होत है से हमके सबसे दुख पहुँचाएला, काहे कि हम इन झारखंड में सब मिलजुल के एक संगे रहिला। लेकिन पहले रामनवमी जुलूस होत रहे, हम इन जात रही फिराय लाल चौक में, रांची में घर रहे तो फिराय लाल चौक में मेन रोड कहत रहे उनके, हुए जात रही और हुआ सब खियात रहे गुड़ आर चना के, आर बचपन में मांग मांग के खात रही। अब उहे के मुस्लिम की ईसाई की सिख से हम इन थोड़ी जानत रही, जे देवत हैं से के खात ही। आज का होलक रे बाबा, आज हमिन अलगे अलगे काले होती, आज जो हमिन के एक नियर रहे के, आज जो हमिन के मिलजुल के रहे के, आज हमिन के एक साथ खुशी मनाई के। तो हर संदेश और विचार काफ़ी सराहनीय है मैम। हमारा अंतिम सवाल कि बहुत बढ़िया मंत्री रहला, अभी विधायक भी हखिन, तब कभी ऐसा लागला कि सलवार कुर्ती पहनिए, जीन्स पहनिए? देख बाबू, हमिन पहले 2 पीस पिन्हत रही। नहीं, यहाँ ससुराल में आवे के बाद? ससुराल में ऐसा कोनो रोक टोक नहीं होलक, सलवार सूट एखनो हम पिंधिला और मीटिंग सीटिंग में जाइला तो साड़िए पिंधिला, तो उकर पहिंधे कुंधे के लिए कहियो दिक्कत नहीं होलक। टीचर रही तो हम ज़्यादा पसंद करत रही साड़ी, और नहीं तो कभी कभी सलवार सूट, उकर में कोनो दिक्कत नहीं होले। पिंधे के लिखे के लिए जेके जे पिंधे के, आजकल छुआ पुता मन जीन्स पिंधे ना, हम इन जीन्स नहीं पिंधली है। ई हल्थू नीरा यादव, इनकर कहानी आज हमने जाने की कोशिश कर लिए। आगे के एपिसोड में इसी तरह के कार्यक्रम लेके आते रहबो और कोशिश करबो कि खोरठा जगत के नामचीन संस्कृति से तोहनी के मुलाकात करते रहिए। बाकी कार्यक्रम कैसन लागलो तोहनी के ई जाने के इच्छुक रहबै। धन्यवाद।